तरह तरह रा ब्राह्मण आया। हाँ। के भाई हालां सेठ कने, आपां ने कोई के हीख दे, कोई के दक्षिणा दे, नगर सेठ है, आपां ने न्याल कर। हीख री हरवे जणा सब जावे। हाँ। वा उठूं आ परान गिया न हमें सेठ आपने कूं लगाई जाजम। हाँ। जाजम बिछा परान चारूं मेर आदमी बैठगा अन महाराज ने बुलान के लो भाई महाराज, म्हारे खोपरिया रो देखो टीपणो। हाँ। महाराज काढ टीपणो, ईन मीन चरक मरक जोड़ परा आंगलियां माथे न कह रे सेठ, भाईड़ा जुलम रा घर कर। अरे हुयो कांई? के भाईड़ा सेठ साहब, आपरे ओ चोर नखतरा में जलमियोड़ो है, चोर हुई। अर सेठ ने री आई। सेठ के रे मूरख, मैं नगर सेठ हूँ, कम चीज हूँ कोई। आगो दियोड़ो पाछो पड़े, म्हारे घर में धन रा माया रा ढिग लागोड़ा। अर ओ थूं के ओ चोर हुई। इने कोई चीज री कमी नी है, ओ चोर कीकर हुई? के बाबूजी, बा मने ठा कोई। आपरे लड़को जरूर चोर वेला, एक री लाख बात कूं हूँ मैं। अर पछे आपरे आगे आय। वा ठोक ब्राह्मणिया ने काढ दियो बारे के जा, तने कीं ठा को। बुलायो दूजे ब्राह्मण ने, बिन खनूं बड़े टीपणो दिखायो न बो ई के साहब चोर हुई, एक नंबर खतरनाक चोर वेला। उन्हें ठोकन काढियो। सेठाणी के रे ठोकणे हूँ कीं नी वे सेठां, अपणा कर्म ही अड़े है। हाँ। अरे सेठाणी, अपणे धन रो कोई पार नी कोई छे, अपणे घर में कोई चीज री कमी कोई नी, चोरी करी कीकर? हाँ। के भाई बा सेठां ठा नी, पण खैर छोड़ो, कोई बात नी, मोटो होई, अपणे कने संपत्ति घणी है, धंधियो लगाई देवां, हाँ। और चोरी री आदत आप ही छूट। तो इण तरह से कहणे रो अर्थ है कि चोर नखतरा में जलमे जको चोर ही वे। ओ लड़को 3-4 साल रो हुयो, खोपरा चंदन स्कूल घालियो। हाँ। तो बेटो कोई रा बस्ता चोर लावे, कोई री पाटियां चोर लावे, कोई री कलमां चोर लावे। ला परो, अर घर रे लारे एक मोटो तहखानो भरियोड़ो। बीं में ला लान दीवणा हरू कर। हमें लोग ओळबो लेन आवे के रे सेठां, आपरो खोपरियो, अर म्हारे लड़के री पाटी खोय। खोपरियो के देख लो बनी बस्तो, हूँ तो हाथ ही लगायो को। बस्तो देखे न के आगे नी। के भाई म्हारे कूड़ो नाम क्यों लो लड़के रो? महाराज कह दियो चोर हुई, चोर हुई तो थे हगला ही लारे पड़गा म्हारे लड़के रे। हमें आइंदा सा कोई म्हारे लड़के रो झूठो नाम ले लियो तो मारी बिन छोड़ूं कोई। गांव रा के रे सेठ, हमें तो तने झूठो नाम लागे, पछे हीरे हाथ देन थूं ईज रोवेला। एन हमें तो वही हंबल जाके जाओ, हंबलियोड़ो म्हारो लड़को चोरी करे कोई। कीकर बेटा खोपरिया? के म्हारी माँ री सोगन चोरी करी कोई। वाह जणा। वाह यूं करता करता आपने कूं आदत तो पड़ी न पड़ी। धीरे धीरे बेटो खोपरियो कांई करियो के वो पूरो मकान भर। अने मकान भरियो अर आठवीं सातवीं में आयो न एक दिन सेठाणी कोई सफाई करने गी, दियाली रो मौको। जा परी न बिन तहखाने रो दरवाजो खोलियो अर वो ढिगलो सेठाणी रे माथे धुड़ियो न सेठाणी के रे सेठ जुलम कर। ए, कांई अठी आओ। सेठ के रे हुयो कांई? के रे हड़के आओ। आन देखे तो वो तहखानो में पूरी पाटियां न कलमां न बस्ता न ढिग लागोड़ा। ए, कठूं आया? के भाईड़ा, ए तो मने ठा कोई। अरे ठा कांई कोनी ने, खोपरिया री करामात है हगली। अपणे खोपरियो बेटो एक नंबर चोर बण। अठे ला लान लुकावतो, आपां मिनखां रा मायना पटकता, अर मिनख हाचा। अर आपां लापरवाही करी जणा इतो मोटो चोर बण। हमें कांई उने करो कब्जे में न स्कूल छोड़ाई, जको आप ही आदत छूट। दूजे दिन स्कूल छोड़ाई। स्कूल छोड़ाई, खोपरियो के रे स्कूल क्यों छोड़ाओ? के रे तू चोरियां करे, अने भले के स्कूल। हमें आज रे बाद में थने स्कूल मेलां को, अठे घरे ही रे, थारे मास्टर बुलाई देऊं। नगर सेठ बीने कांई कमी। वहां जा परो न कोई बढ़िया मास्टर देख न के भाई म्हारे खोपरे ने पढ़ावणो है। के बाबूजी सेठां राजी राजी। हमें दूजो दिन उगो न मार साहब आया पढ़ावणे। पढ़ावता पढ़ावता मार साहब चश्मो रखन के भाई नाड़ो पालना। वा नाड़ो पालने गिया जिते बेटो खोपरियो चश्मो पार कर। चश्मो पार करियो, पाछा आया मार साहब, होदे तो चश्मो नी। खोपरिया चश्मो? के म्हारी माँ री सोगन मैं देखी को। मार सा देख लियो, ए तिला तेल है को। इण लड़के री आदत छूटे नी, हमें आपां ने ठा है कि वो लड़को ही चोरियो है। इने ठोकां, मारां, कूटां तो हमार माँ बाप सती होना है। दूजे दिन मार सा तो आका ही लिया कोई। सेठ फिरिया आड़ा, मार साहब एक दिन आया न मेरे छोरा ने पढ़ावणे को आया नी। के भाई आपरो लड़को मऊं तो पढ़े को। सेठ घरे आन के सेठाणी, जलम रा घर हु। दूजो कोई पढ़ावणी नी चावे आपणे लड़के ने। सेठाणी के काई होच करियो, धंधो खोलाई दो बढ़िया, अर धंधो कराई दो, पढ़ाई घणी करी, हमें कर ली जिकी कर ली। अर आपने को बढ़िया धंधो खोलाय। तो धंधो खोलायो, तो बेटो कणी कोई री चीज चोर ले, कणी की चोर ले। यूं करन सेठ बापड़ो हैरान हुए। सेठ के रे आपणे कोई चीज री कमी नी, पण देखो औलाद जलमी, जको चोरियां करे, अर आपणो नाम पूरो पाणी में डूबो। तो कोई भाई सेण आया, सलाह दी, के रे सेठां यूं करो, इनो ब्याव कर दो, जको लारे टाबरां रो भार आए जण चोरियां भूल। तो बढ़िया हकरी रूपवंती कन्या देख, अर खोपरिया ने फेरा खाड़। फेरा खाड़िया, लारे बड़ी गुणवान लड़की, तो ही बेटो चोरियां छोड़ी कोय। बड़े सेठ हैरान हुयो, के रे इने तो पणाई दियो, मिनख कह्यो तो यो तो चोरियां छोड़े नी। जण सेठ काई करियो, 50 गांव रे मायने डूंडी पिटवाई, के भाई मारे लड़को चोर है, और जको ही इनी आ चोरी री आदत छोड़ाई, बिने अरबों रुपया हूँ दान में दे और इनाम दे। अबे जगह जगह डूंडी पीटीजी है, गांव गांव, नगर नगर ठा पड़ी। अर उन टाइम रा कोई आया की लेन, कोई आया की लेन, पर सब रा स्कीम फेल खोपरियो कर। सब रा स्कीम फेल हुया रे बाद में एक कारीगर आयो। कारीगर आन सेठ रे आगे पेश हुयो, सेठ के आओ कारीगर। आपरे लड़के री सेठां हूँ आदत छुड़ाई। पण आ है, मैं कूं ना ज्यूं करणो पड़ेला। तो भाई आदत छुड़ाई, तो तू कहे ज्यूं कर। तो सेठां यूं करो, 50 कट्टा लाओ मने सीमेंट रा दो, 10 टोली नेकाओ खंडा, एक टोली नेकाओ बजरी, और 10 टोली नेकाओ सूखी लकड़ियां। सेठ कह्यो रे, इनूं काई करी बेटी रा बाप, मारे तो महल घणा ही बणियोड़ा। के नहीं, आपरे खोपरिये री आदत छोड़ावणे वास्ते एक टंगियो महल बणाऊं। जिके माथे चढ़िया पछे बिने बापू ही पातो हेठो उतरी जे कोय। मत कीकर करी चोरियां। अरे सेठ रे समझ में आई, वाह रे वाह, वाह रे वाह, कारीगर न्याल कर। हरके बणा थूं, पया लागे जका हूँ थेक। हमें कारीगर ढूको जको 4-5 दिन में एक टंगियो महल खड़ो कर। सिर्फ एक नींव नीचे और ऊपर वो पार करियो, एड़ो एक टंगियो तीखो ही। जको बड़े किनी बापू ही उतरी जे कोई। हमें तैयार करन के बोलो भाई सेठ साहब, आपे मकान तैयार हुई। सेठ कह रे तैयार तो हुगो, पण हमें इने माथे चढ़ावां कीकर खोपरिये ने? के यूं करो, लाओ एक निसंडी, निसंडी ला, आपां पाड़ां नी लूंगड़ो जण चढ़े निसंडी। हाँ, निसंडी ला, शाम रा भोजन वोजन कराई ने, निसंडी हूँ इने माथे चढ़ाई देणो। चढ़ा और निसंडी ले लेणी आगे। पाछी हाकड़ा पोर री निसंडी लगा और उतारन चाय पाणी पान ने पूठो छाड़। नीचे अठे फिरण देणो है नी, जको इनी आपे ही आदत छूट। हमें खोपरिये ने, खोपरिये री राणी ने बढ़िया भोजन वोजन करान एक टंगिया महल में छाड़। हमें छाड़िया, एक दिन बीतो, दो दिन बीतो, तो एक टंगिया महल में हेठो उतरी गियो कोनी, खोपरियो खपियो घणो ही, पण बेटो उतरी गियो कोई। हमें खोपरियो विचार करियो रे, 3 दिन होगा बेटी चोरी करिया ने हाथ खुले है। ए रोटी भावे कोई, चोरी करो तो करो कीकर? हमें बेटो विचार करियो रे, तू उतरनो कीं की स्कीम तो करनो पड़े। वा अठी उठी गियो जिते एक माचो दीखी, खुदरो हूनो। ओ तो माचा माथूं ले आधा गुदड़ा, अर माचे ने उधेड़नो हरू कर। उधेड़ परो, अर ले बदामण, थंबे रे बांधन ताग नीचो टेर। टेर परो अन आधी रात हुई, हेठाणी ने नींद आई, टप होळे के हेठो उतर। उतर परो बैन नगरी रे मांय। अने खोपराचंद नगरी में गियो और अने नगरी रे मायने मोटो लखी बणजारो आयो। हीरा पन्ना री बाळद लियोड़ी खने। अरे आपने क्यों पूछो बातां, रात रा हीरा पन्ना पड़पड़ाट करे। तो लखी बणजारे रे खने चार सोने रा पागा, मांई मूंगा, मोती, लालां बीड़ियोड़ी, अर बे सोने रा चार पागा, अरे बिन पागे रो बो माचो बणायोड़ो माथे सूतो। कुण? बणजारो। ओ जा परो खोपरियो झांकियो न बेटो माचो दा या। खोपरियो के रे पागा तो ए कल्ला है। अर माथे हाथ साफ कर दो तो न्याल हुए। तणे विचार करियो रे, अठे चारूं मेर पोरा लागोड़ा, इतना मोटा कामदार लागोड़ा, राजा रा सैनिक लागोड़ा, अठूं पार वे कोई। इने पहला पूछां, के मोल कांई है, के बेचे है के नी बेचे, पछे चोरी री बात कर। ओ जा खोपरा चंदन करिया, रामा सामा आओ, कुण भाई? के सेठ खोपराचंद नाम है अर नगर सेठ रो लड़को हूँ। आओ भाई सेठां, बैठो। बेवाणिया सेठ के रे बणजारा, ए थारे चारों ही पागा होने रा है? बणजारो के प्योर 16 चके होने रा। ए मांई? के मांई हीरा, पन्ना, लाला, मूंगा, मोती कई जड़ियोड़ा है। तो भाई बणजारा, अगर ए पागा चारूं बेचतो वे, तो मैं थारे खरीद। बणजारो के रे कठे टेसण लगावे है सेठ, के तो इण माथा माथे बंदो बणजारो हुई, अर के राजा भोज दो जणा ही हुई सके, तीजो कोई पैदा ही हुयो कोई। इतो बात कह्यो, अरे बेटी खोपरिया रे बातड़ी हजम हुई कोई। खोपरियो के रे आ ई कह देतो के भाई दूं कोनी या बेचूं कोनी। बेटो घमंड करे है, के तो मैं हू सकूं, के राजा भोज हू सके यूं। हमें थारो माचो हूँ लाख से ही छोड़ूं कोई। हमें तू मने चैलेंज करियो है तो काले री घड़ी में तेरो माचो गायब कर। ओ तो उठूं के वाह भाई नी बेचो, अर थे थारे राखो के राजा भोज ने दो न के थे हुओ, तो भाई म्हारे जरूरत कोई। ओ तो उठूं पाछो घेर। पाछो घेर परो न झांकियो, किया नौकर कठे ऊभा रे, रात रा कठे हुवे, कुण खने पोरेदार ले, सब व्यवस्था देख परो न आपरे महल में आन हुए। हमें महल में हूतो, दूजो दिन उगो। अर निसंडी लगा, अर सेठ उतारियो खोपरे ने नीचो। के बेटा, के कांई? आज भाई नगर सेठ आयोड़ो है मोटो बणजारो गांव में। हाल देखो थने ही घुमान लाऊं। यूं ठा नी हो तो रात रा घूमने आई गो खोपरियो तो। थने झाको ही पड़ण दियो कोई। हेठ हाथे लेगो, आगे गियो खोपरियो, हगले फिर फिरान पाछो हेठ के ले भाई, भोजन वोजन कर ले न जातो रे थारे महल में। महल में बाड़ दियो। आधी रात हुई अर खोपरिया ने किने नींद आवे, बे पागा दीखे। अथो आपने कूं रात ना ले इतो मोटो छुर्रो घात अंट में, अर खोल पाछी बंधावण, अर नीची टेर एक टंगिया महल हूँ हेठो उतर। हेठो उतर परो न गियो, तो आगे आपने कूं बणजारा रो मोटो तंबू लागोड़ो। चारूं मेर पोराइट लागोड़ा, अर तंबू रे एन माथे एक मोटो बणियोड़ो नीमड़ो। ओ तो एक लारूं जान नीमड़े रे माथे चढ़। माथे चढ़ परो नीमड़े रे डाले डाले ऊपरो ठेठ छत रे माथे आय। छत रे माथे आ तंबू रे न ठोकियो चक्कू बागो करियो जको एक गोल खाडो कर। गोल खाडो कर परो चक्कू घात अंट में, अरे होले एक मांई कूद। मांई कूदियो तो आगे बणजारो हूतो नींद रे मांयने जपीड़ बणे है। ओ तो आपने कूं चारूं पागा हा, चारां रे नट कसियोड़ा। ओ तो नट खोलणा हरू कर। एक पागो खोल परो हीरे पन्ने होने चांदी रो, अरे एक पागा री जगह डब्बो लगाय। दूजोड़ो पागो खोल, अरे पाणी पीवणी सुरई पड़ी बा लगाय। तीजो पागो खोल परो, अरे एक बड़े कोई डमकियो पड़ियो वो लगाय। चौथो पागो खोलन ढूको, अरे वो पसवाड़ो फेरियो बणजारो, के वो डिगियो माथो तो कोई हेठो ठोकी दे। हेठो ठोकीजियो न झांकियो न चोर चोर करिया। नीचे खोपरियो तो झेल ऊपरू कूद डालो, अरे पारू। तीन पागा लेन पारू, एक पागो रह गो। हमें बिणजारो के रे कठी बळिया चोर, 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 हगळा कामदार आया, बाबजी कांई बात है? के कांई, ऊपर देखो मूर्खा, थे अठे पोरो लगाओ, अरे चोर चोरी करन गियो है। कांई तीन माचा लेगो, एक माचो छोड़ियो है। जे 10 मिनट म्हारी नींद नी जागार तो ओई माचो ले जा न ओई पागो ले जा। तो कांई भाईड़ा, हमें बीने चोर ने पकड़नो जरूरी है। तो बाबजी थे उणियारो देखियो? के उणियारो तो हूँ ही देखियो। खैर छोड़ो, पकड़ां। ओ खोपरियो जा परो आपरे महल में तीनों ही पागा री जुगती मेल। मेलन विचार करियो रे जीवड़ा, तीन पागा कांई काम रा। हमें चौथोड़ो पागो नी लावां, जिते आपणे मान का जमारा में धूड़ है। अने लखी बणजारो के रे, जे हमके चोर आवेला जरूर, चौथो पागो लीजूं ने। जे लेगो तो एकू एक कामदारां ने फांसी चढ़ाय। How चेत रहजो, पागो जाणो नी चाहिए। हमें अने सुबह दिन उगो न सेठ उतारियो खोपरा ने नीचो। उतार परो न के रे खोपरिया, नगर सेठ रे राते चोरी हुगी लखी बिणजारे रे। के पिताजी, मने तो नींद आयोड़ी, ठा ई है कोई। तो बेटा आओ आपां हाल न आवां बिणजारे रे खन्ने। वा सेठ आपरे खोपरिया ने हाथे ले बेटे ने गिया नगर उठे। उठे गिया न आगे बणजारो बैठो मोळो मोळो, पूरी गांव रा लोग भेळा हुयोड़ा। अर बो बैठो बैठो पागो लियोड़ो खने एक, अन गांव रा ने बतावे के भाई गांव रा, थारे मूं कोई भी अगर चोर है तो कान खोलन हुण। ओ एक पागो रियो है, तीन पागा मेरा चोरी हुई है। अजे ताई तो मोलगत दूं, मारा पागा हाजिर कर तो ठीक रहेला। कोई भी चोर वो, मैं अजे ओळखूं कोनी, पण सबरे आगे चेतावनी दी। अगर मारा पागा नी हाजिर करिया, अरे तो पछे ठीक रहेला को। अरे अगर असल मारो जायो वो चोर है, तो छोटोड़ियो पागो ही लीजान बतावे, तो बिने असली चोर गिणूं, नी गिणूं को। खोपरियो के रे थू दिन तो बधण दे, पागो कांई हूँ तेरो गांठ कोई बाढ़ ले। ले तो राख, दिन बधिये पछे मेरो बक लागे। वाह, वो तो दिन रा हौकारां रे भेळो रे भेळो बेटो खोपरियो। अरे रात बधे न चोर बण। हमें उठे जान देख देखा व्यवस्था अतना घरे आयो, विचार करियो रे, हमें पोळा ही हुयोड़ा हावचेत, अर लखी बणजारो ही हुयोड़ो हावचेत। छोटोड़ो पागो कीकर लाणो रियो। और सब विचार कर, विचार करियो रे, आज कीं कीं दूजो भेष कर परान हालां। तो बातड़ी बैठे नी है, बैठे को। ओ कांई करियो, गांव मूं जा परो हेठो उतर, अर चार पांच भांग रा लाडू लायो। भांग रा लाडू ला, अर बढ़िया लुगाई रो भेष कर। लुगाई रो भेष कर लियो, हाथ रे मायने ले लिया लाडू, अर छम छम करती लखी बणजारा री तंबूजर ने भीर हुई। भीर हुई न कामदार फिरिया आडा। कुण है बाला अठे रात रा? के भाईड़ा महादेव जी ने पूजने गी। अरे प्रसाद है जको थाने दे के आज हम थाने खाड़ने लेन आए। कामदार आपने कूं अकनाक हिंग, पहाड़ हिंग, जेठ हिंग, डूंगर हिंग, खेम हिंग, पाबू हिंग, हिंगड़ा हिंग, पूंजड़ा हिंग, हिंगड़ू हिंगड़ू, पूंजड़ू पूंजड़ू घुसी गए। हाँ। तो के विचार करियो रे बापड़ी प्रसाद दे है, ले लो। एक को लाडू हगळा ने झिलायो। जीम्यो न हागे जगह रापा गुदी लारे पूग, भांग रा लाडू हागे जगह बेहोश हुई। ओ तो जा परो आराम में, अर थोड़ो पागो खोल परो, अर ले खमेन पार हुयो। पार हुयो घरे आन पागो मेल परो, अर आपरे खूंटी ताणन हुई। हमें लखी बणजारो सुबह उठियो तो जागियो तो पागो नी। हमें हेलो करियो हिरदारां, हिरदारां कठी बळिया। के कोई कुनु ही ऊठ ना आयो, कोई कुनु ही ऊठ ना आयो, आंखियां मसलता। अरे यूं काई हिरदारां? के बाबजी मने तो कीं ठा ई कोई। अरे जुल्म कर दिया, पागो चोरी हुई। तो बाबजी मने तो एक बाला आई रात रा प्रसादी खाड़ी, जठा पछे चेतो ही रियो कोई। अरे मूर्खां, बा बाला नी ही चोर हो। अरे थाने बोंदू बणा। मूर्खां, आज हावचेत नी रिया तो नौकरी काढ। के बाबजी आज हावचेत रेवां, होची मत करो, मारी बिन छोड़ा को। हमें तीजो दिन उगो, अर पिताजी खोपरा चंद ने निसंडी लगान उतारियो नीचो। के ले बेटा, हालां बाजार में, आज काई हुयो लखी बणजारा रे नी करना वहां। हमें बेटो हौकार रे हाथे रे हाथे, बाप रे हाथे। वा गियो आगे मिनख बैठा गांव रा पंच भेळा हुयोड़ा। अर भळे लखी बणजारो कयो। के रे भाई गांव रा सब सुण लो, मारो छोटो पागो ही राते चोरी हुई। पण कोई बात नी, चोरी रो मने डर कोई, 2500 जोड़ी ले जाऊं। अगर आज असली चोर है, अर मारे माथा रे दोरूं मोल परिक्रमा देन जावे, तो बिने असली चोर जाणूं, निया जाणूं कोई। तो उने असली चोर जाणूं, निया कोई मतलब कोई। खोपरियो मन में विचार करे, दिन तो बधण दे। तू तो दोळू मोल परिक्रमा रो कहे है, तू कहे तो हम दोई तीन ही ले। हमें वो घरे गियो, जा परो न बैठो भोजन होजन करन आपरे लड़का ने महल में चढ़ाई। हमें खोपरो बैठो बैठो विचार करे रे, आज परिक्रमा देणी है नी, आपणी इज्जत रो धूड़। हमें विचार करतो करतो आधी रात हुई। अर सेठाणी ने नींद आई न उठियो, उठियो न सेठाणी री नींद खुल। ए जाओ सेठां रात रा? के भाईड़ा सर्कस देखने जाऊं, सर्कस आयोड़ो। तो सेठां हुई हाथे हाथ। अरे तू लुगाई री जात बिणियाणी। के नहीं सेठां, पिताजी ने मना करियोड़ी है, थाने एकला मेलूं को, एकला मेलूं तो थे चोरी कर, इण वास्ते हूँ हाथे हालूं, अन निया हूँ पिताजी ने कह दूंला के रात रा जावे छाने छाने, तो बापू पिताजी ने मत कह दे, तो अपनी हाथे हाल जा। पण एक बात बड़ा है, हूँ थने बोरी में घात न बांधूंला लारे। जको मैं कूं जणे तू गोंटो बारे काढ़जे। एन हूँ कूं जणे मांय घाल दे। जे मारे बिन पूछिया बोरी मूं गोंटो काढ़ दियो तो मारी बिन छोड़ूंला कोई। सर्कस आई, जण मैं तने आपे ही केऊं, ले भाई सेठाणी, हमें गोंटो बारे काढ़। जको तू थारा सर्कस देख लेजे। पहला गोंटो काढ़ दियो तो उठे ही पटक परी, अरे लातों तेरा गुरा काढ़। सेठाणी के बाबूजी थे कहो ज्यूं करूं। हमें बोरी में घात न बांधी सेठाणी ने लारे। अरे उतरियो महल रात ना। उतर परो न गियो तो आगे लखी बणजारो हूतो नींद में खेंखार करे। ओ विचार करियो रे, आज ओ लखी बणजारो कयो परकमा देन जावे तो असली चोर जाणूं, नी जाणूं कोई। ओ तो लुकतो, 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 ठेठ लखी बणजारे रे खने पूग। पूग परो न चारूं मेर हाथूं कार कढाई। आपरे खने हाथे आटो लेगो, आटे री धोली तार कढाई। धोली कार कढान पाछो निकलन ढूको, एर थोड़ो कामदारां ने झपको पड़। झपको पड़ियो न कामदार किड़किया लारे, चोर, चोर के लखी बणजारे री आंख खुल। हमें लखी बणजारे रे खने तलवार पड़ी, काढ़ परो नागी तलवार न आगे सेठ लारे लखी बणजारो। वा चोर, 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 चोर करिया। बिणियाणी देखियो रे, हेठ तो कहता सर्कस बताऊं, और चोर चोर बड़े के सर्कस है। वा अने गियो तो आगे तारबंदी आई टूटोड़ी, टूटोड़ी तारबंदी आई, माथे तार ताणियोड़ा। हवो न सेठ तारबंदी मूं निकलन ढूको और सेठाणी देखियो हाको केरो वे, आपां ही गांटको काढ़ न देखां। अने बिनो निकलनो हुयो न अने सेठाणी रो बारो गांटको काढ़नो हुयो, जको लागो बतीर तारबंदी रो, जको गांटियो ही लारे रे। गांटो बढन पड़गो हेठो। खबरियो तो आपरे जान महल में चढ़। महल में चढ़ परो न के ले उतरे के नी, के नींद आयगी कांई, वे तो उतरे। फेंकी न के आगे माथो नी, अठ अठ जुल्म कर। पण खैर कोई डर री बात कोई, बा तो बवारी ही, अने बवारी रो उणियारो कुण ओळखे, किसे ओळखीजे कोई। अने कामदार के बाबूजी जुल्म कर दिया, चोर आयो, पण चोर कोनी, चोरणी ही। ओ देखो पड़ियो माथो, लुगाई रो। पण बेटी बिने माथे नायगी, आ ठा पड़ी कोई। हावळ जान देखियो, लखी बणजारो, देख परो न आगे गियो पग में जूता। विचार करियो रे, शीश तो लुगाई रो है जरूर, पण ओ चोर आदमी है, आ लुगाई है कोई, पण खैर कोई बात नहीं। ओ तो लीजा परो माथो न आपरे कने भेळो कर। गांव में, पूरे गांव में डूंडी पटाई के भाई चोर रो शीश पकड़ीजियो, चोर रो शीश पकड़ीजियो। हमें जाली लगान, निसंडी लगान, सेठ करियो खोपरिया ने हेलो। आओ भाई खोपरा सन नीचो, अर हालां गांव में, आज नगर आयोड़ो है मोटो व्यापारी, बिने आज चोर रो माथो पकड़ीजियो है। खोपरियो के रे, मिन तो होई ठा, हूँ ई पकड़ान आयो पर माथो। कोई बोलो बोलो उतरियो हेठो, सेठ साठ हाथे भीर हुयो। गियो तो आगे वो माथो मेलियोड़ो बाकल रे बिचे, अर चारूं मेर मानखा बैठा। सेठ जान झांकियो, देखियो उणिया, बवारी उणियारो कुण ओळखे में। देखियो गांव रा के भई आ तो मारे ही कोनी, मैं जाणां कोनी, जाणां कोनी, जाणां कोनी। जण कयो लखी बणजारो के भाई थे सब नटो हो, जरूर चोर तो कोई बारलो हो, पण हमें आज इतनी बात भळे कूं हूँ। आज अगर वो माथो लेन जावेला, वो चोर है जको कोई भी, वो माथो लेन जावे तो बिने असली चोर जाणूं, नी जाणूं कोई। आज रे बाद में पछे मैं मारा हरपाल। वा खोपरियो के दिन तो बधन दे, इने माथे ने उपार कर, तू होची मत कर। आया घरे, अर सेठ ने बहम पड़ियो, के रे बेटा खोपरा, कठे थू तो नी जावे रात रा चोरने? के पिताजी, एक टंगिया महल हूँ, मैं तो हेठो ही उतरीजे को। के वा जण बेटा हूँ राजी हूँ, पण हमें चोरी मत करजे, थारी आदत छूटोड़ी। के पिताजी, हमें हूँ हाथ ही लगूं को, चोरी री सोगन ले ली हूँ। इतो कहन महल में चढ़। हमें विचार करियो जीवड़ा माथो लावणो, नी आपणी हिंदी हुई। हमें विचार करियो रे लावां कीकर। विचार करता करता ओ तो बढ़िया इतना लंबा लंबा बाल पड़िया हा कोई लड़ां रा। हीड़ परा अर बढ़िया दाढ़ी बणाई, इतनी लंबी सफेद दाढ़ी। माथे अंगोछियो बांध, अर आंखियां रे बीजान काला काला निशान कर परो, अर माथे पोतियो पैर। पोतियो पैर परो न कोई उकड़ी माथे गधेड़ियो फिरतो बिने बळ भेळो झेल। जे लियो गधेड़ा रे गले में बा घंटी पहराई दी और टन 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 गधेड़ियो पियोड़ो दौड़ियोड़ो जावे कामदार हामी। कामदार आया दौड़न, जरूर चोर तो ओ ई है, फिरिया बेटा आडा। लोग भाई कुण है? के बोलियो खोपराचंद, बाबूजी मैं तो धोबी हूँ। केने आयो रात रा धोबी बणन आयो, म्हे सब ओळखां तू चोर है। अरे बाबूजी, चोर हूतो तो मैं यूं थोड़े दाड़े थोड़ी आवतो, कणी लारूं छाने बड़ जावतो। तो भाई धोबी अठे केने आयो? के मने भाई राजा भोज मेलियो है। के वास्ते? के बापड़ा कामदार 5 दिन हुया पोरो लगावे है हागे कपड़ा में। अरे बापड़ा हिनान ई करियो कोई। के भाईड़ा बात तो हाची है, धोबी हागे कपड़ा में पोरो लगावां। तो मने मेलियो राजा के हमें रात है कुण देखे। जको कामदारां ने कह दे आप आपरा कपड़ा दे देई, अर तू बढ़िया धो, अन पाछा बेने हकरा कपड़ा पहराई। कामदार कह देना तैयार बैठा, पण मारे कने दूजा कपड़ा है कोई। तो कहे अंधारे में कुण देखे और यो खुणो, कपड़ा मने दे दो न होळे होळे मां जाया हूं न तो खुणे में ऊब जाऊं। 1 घंटा में रेडी कर कपड़ा थाने दिलाई। वा हगळे ही आप आपरा खोल खोल न देवणा हरू कर। 15 कामदार आन 15 ही ड्रेसां ले, अरे तो घाल थैलड़ी में, गदेड़िया रे माथे मेल, अर खने ही एक लीली मिर्च, गदेड़िया री लीलकी मिर्च दाब। गदेड़ियो डीकरो दौड़ियो, दौड़ियो न के रे कामदारां, मारो तो गदेड़ियो ना आय। बूढ़ो आदमी माऊ दौड़ीजे नी। हड़के जाओ पकड़ लो नी, थारा गाबा ले ना आय। अने आगे डीकरो पुनियो लारे बे फौज री फौज भूतों री। हमें गलियां में डीकरा दौड़े, लारे कुतरिया हुया डोळा। दो चार एक रा तो पिंडा तोड़। पिंडा तोड़िया रुके न कुतिया आन पड़दा माथे। हमें आगे देखियो रे आपणा गाबा ले नाई गो तो सुबह हिंदी हुई। हमें डीकरो गदेड़ियो दौड़ियोड़ो तो को रुके ही नी। ओ तो ओळे जान मातो ले, उती ठोक तुली, माथे रो संस्कार कर, अरे आप पारू। कामदार हेंग रात दौड़िया, पण गदेड़ियो पकड़ायो को। जिते एक जुलमुलियो दिन ऊग। विचार करियो रे, गांव में हिंदी हो जाए। हमें जा परान बेटा तंबू रे लारे हगले लुक। हमें दिन उगो, लखी बणजारो उठियो। उठन देखे तो आगे माथा रा पता ही नी। लगायो कामदारां कठी बळिया, जल्दी आओ। के बाबूजी उणियारो देखे जड़े यहाँ कोई। अरे हुयो कांई? के बाबूजी बिना कपड़ा हां, बारे मती आजो। की फेंको माऊ वेतो कोई तरने। अरे मरगा शर्म भाई रा। कपड़ा कठे? के भाईड़ा गदेड़ियो ले ना। अरे मरगा थे रांड का। बड़े थे रुकाला रिया। के भाईड़ा माने तो ठग। जण बणजारो के रे मूर्खा, थारे हीरका कामदार है मारे जण कठूं चोर पकड़ी। हमें भाई हूँ तो हरपाल। आज राजा रे आगे हाजिर हो जाऊं। वा हमें लास्ट दिन हुयो। अर हगळा गांव रा ने बुलाया के भाई मैं तो हार मान। मारूं वो चोर नी पकड़ावे। हमें हूँ तो या तो चोर कोई भी वे हाजिर हो जाओ, नी हमें आज हूँ जाऊँ राजा भोज खने। राजा भोज ने हूँ बोला लोगों पछे आप ही राजा भोज पकड़ी। नी आज ही कोई वे तो हाजिर हो जाओ, हाथों गुना माफ है। खोपरियो के अजय कठे, अजय तो घणा दिन थने दौड़ाऊं, पछे हूँ हाजिर हूँ। हाको करियो कुण हाजिर वे? कोई हाजिर हुयो कोई। कामदार जा परो, अर दे राजा रे आगे पेश हुयो। के बाबूजी लखी बणजारो मिलने आयो है। बुलाओ भाई लखी बणजारे ने माई। लखी बणजारो आके राजा भोज, आप रे राज में अर मारे चोरी हुई। अर आप देखने ही नी आया, मिलने नहीं। राजा के भाई हमें चोरी हुई तो मारे ही फर्ज है। नहीं राजा, अर आपरी नगरी में हूँ इत्ता साल हुई आऊँ, इतो करोड़ों रो माल लऊं, करोड़ां रो बेचूं, अर पाछो थाने करोड़ां रो टैक्स दूं, थारी कमाई वे न मारी। तो कांई भाईड़ा हमें एक चोर है, वो मारी शान बिगाड़। या तो वो चोर पकड़ान मारा आगे हाजिर कराओ, अर नी आज रे बाद में 10,000 तलाक आपरे गांव में मैं बालद लेन आऊं को। राजा कह रे, इतो री मत बळ बेटी रा बाप। अर मारे खने दो है खोडिया न खापरिया, चोर पकड़ना उस्ताद। तो बे एक दिन बदिये ताई पूरो चोर पकड़न लेन आए। नेछो राख थू। हमें लखी बणजारा ने बेवाण चाय पाणी पान पोटायो। के काले सुबह ताई थारे चोर हाजिर हुई। हमें ताळी लगान के जाओ कामदारां, खोडिये ने खापरिये ने बुलान लाओ। कामदार गया, खोडियो खापरियो दो भाई हा, बुलाया। बोलो राजा। के बोलो काई? लखी बणजारा रा चार पागा चोरी हुया है। वो चोर बड़ो चातरक है, अर 5 दिन हुगा अजे की नहीं पकड़ायो कोई। थाने पकड़नो है कोई कीमत मांगे, अर थे मूंडे मांगो जको थाने इनाम दे। खोडियो खापरियो के बावजी, कई चोर पकड़ लिया, म्हारो काम ही ओ ई है। काले सुबह ताई आपरे चोर हाजिर हुई। इतो केन खोडियो खापरियो तो उठूं चोर होदने निकल। हमें पूरी नगरी में हाको हुयो के भाई खोडियो खापरियो चोर होदने गया, चोर होदने गया। आ खबर खोपरिये रे काना में पूग। खोपरियो कह रे ओ खोडियो न खापरियो न मळे मने होदने आवे है। खोपरिये न खापरिये दोनों री इलाज कर। ओ तो बेटो काई करियो, महाराज रो रूप कर अन दे खोपरिये रे घरे। घरे जा परो, अर दोनों री लुगायां बैठी खोडिये री न खापरिये री। ओ जा परो न आंगलियां माथे जोड़न के भद्रान, हादरान, हरान, जलम रा घर। लुगायां दौड़ी, बावजी काई हुयो? के खोडिये खापरिये रो घर? के बावजी ओ ई। तो भाई थारे घर में भद्रा री घड़ी चले है। अर आज रात्रि 12 बजिया रे बाद में दो रागस आवेला। कपड़ो माथे एक ही नी वेला, अर रूंग तो माथे एक ही वेला कोई। आवतां ही केला रांडा आडो खोलो, जे खोल दियो तो बे आखा ही थाने गिट, अर जे नी खोलियो अर यूं नी जावे तो तेल उकाळियोड़ो रा तो छापा ठोक दो जको दौड़। भद्रा री घड़ी है न रागस आवेला जरूर। के बावजी रागस? के हाँ, रात री 12 बजिया रे बाद में हावचेत रेजो। के बावजी न्याल कर, म्हां तो तेल हमें ही उकाळ लेवां। जको आवतां ही छापका ठोकां जको दोनों ही रागस ना। ओ आपरे घरे कर पर सब सेटलमेंट उठूं पार हुयो। जा परो न डाडी हाडी लगा काली, पाछो स्यापो लगा, एक ले लियो घोड़ो, खने मिर्चां रो गोलियो कर एक डब्बे में भर लियो, एक डब्बे में लूण रो गोलियो कर भर लियो, अर खने पासणो ले लियो नी बह जेड़ो, एक कतनी ले ली, अर एक ब्लेड ले ली, फिर मोडो करने लेन आपरी थैली में घाल, खवे में घाल थैलो, अर खवाजी बण परो, अर गांव रे बारले पहाड़े नदी री तीर माथे जान खोपरा तंड बैठ। बैठ गो न तप करे अने हियाळा रो मई। ओले ओले तप करे अने खोडियो खापरियो होता होता गांव रे बारे आया। अर वो तप दीखियो। अर कह रे खोडिया, के चोर तो जरूर ओ ई है। खापरियो के 100% ओ ई है। हालो जको इने पकड़ परो, अर राजा रे आगे हाजिर कर। ए जा परा लारूं, दोनों ही पकड़ियो, एक अन्नू बूकियो ने एक अन्नू। चोर, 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 चोर। डाकियान, अरे बाबा, कुण हो थे? के भाई, मैं तो खवास हूँ। केरा खवास? के भाई, मने इंद्र भगवान मेलियो है। खोडियो और खापरियो नाम रा दो आदमी है। बिने कई एक बे चोर पकड़ पकड़न अधबूडू। जको भगवान कयो भाई काम करे है बे हक रो भलाई रो। जको मने मेलियो थू जा, अर बे बूढ़ा होगा बेने पाछा जवान बणाए। जको खोडिये खापरिये ने मैं जवान बणाउने आयो हूँ। एन मिली काई टाकणई। जिते के बापजी माई जा खोडियो खापरियो है, ए कई माई जा। तो भाई थाने जवान बणाउने आयो हूँ। के बापजी जना न्याल कर। बूढ़ा होगा आधा। अरे मैं हड़के जवान बणाई दो। तो कोई एक चोरड़े ने पकड़नो है, मां पकड़। तो भाई चोरी पकड़ाई, अरे थाने जवानी बणाई। पण जवान बणोला बड़ा दोरा। के बाबूजी, दोरा तो पछे किते ही हूँ तो मारो जवान बणनो है। तो जवान बणनो जवान आओ। पहला तो है धोळिया माथे में रूंगता है, होई बाढ़ना पड़ी। जड़ नीचे काळा रूंगता है। ओ तो ले परो डीकरो पाथणो, जलडक जलडक माथा कर दिया, ऊँट रा गोडा है जूं दोनां रा। ऊँट रा गोडा है जूं करिया, तो पाथणो बेव तो कम हो। खापरिया रे बेटो बळियो घणो। खापरियो के रे खोडिया मेरो तो माथो लाई उठ। खोडियो के मारो ही माथो बळे है। चामड़ो ले लियो पछे, पाथणो बे को हो। के बाबूजी भगवान, बळे कड़ो माथो। की दवाई? के हाँ है माखने। ओ तो मिर्चां रो अर लूण रो वो मिक्स कर आटो, अन तलिंगो टेक। तलिंगो टेक अन के देखो, माथा में जिती लाई उठेला, अर जिती बेगी जवानी आवेला। जको यूं करो, कपड़ा खोल दो अन पाणी में ऊब जाओ। जको हमार 10 मिनट में काळा बाळ आ जाई, अर मोटियार बण। के बाबूजी न्याल कर दो। आप के मैं अठे बैठो थाने अडीकूं। कपड़ा रख दो अठे मार खने। अरे थे आंटा हामी ऊब जाओ पाणी में। मैं मंत्र पढ़ूं जको जवान हूँ। ए तो कपड़ा खोल ने इसी ता पाणी में बड़। ओ ले परा होळे कपड़ा थैली में घाल। हाँ। अर उठूं बे घोड़िये माथे पार हुयो। पार हुयो न के रे हिज्जा हिज्जा, के भाई दो आदमी बड़े जवान करणा है। जिते थे अठे बैठा रहो, मारा हूँ पाछो। इतो कहन तो पार हुयो। अने मां पोरो महीनो खोडिये रे न खापरिये री जाड़ी धूजण ढूक। खोडियो के रे खापरिया, तेरो बाप, मर जावां यूं तो। हाँ। आ जवानी के काम बीड़ी अपने, ही मर जावां। हाँ। तो कांई निकलो बारे। हाँ। कपड़ा पहर लो, अपने नी हुया जवान, यूं तो मर जावां ही। हाँ। बारे आन झांकिया तो कठे कपड़ा। अरे बेण खोर बेटो कपड़ा लेन पार हु। अरे कपड़ा लेन कांई पार हुगो है, अरे अपने तो कोई डफोळ बणाई है। कांई हमें हड़के हालो घरे। हाँ। अर घरे हालन कपड़ा पहरो। हाँ। नी लोगां ने ठा पड़गी तो अपनी हिंदी हुई है। हमें उठूं दौड़िया। दौड़िया जिते एक चार पांच कुतरिया दोळा हुई है। कुतरिया दोळा हुया ने बेटा की खरा दौड़िया दूणा। हाँ। गांव रे दो चक्कर काटिया, अर चक्कर काटन गया घरे। घरे जान जोर जोर हूँ आडो बजावे, आडो खोलो, आडो खोलो, हिया मरां हा निकळ। लुगायां के रे महाराज कहता जका डाकू आया। हालो देखो। हाँ। होळे एक आडे मूं झांकी। आगे हमें आदमी रे कपड़ा ही नी, माथे में बाल ही नी, हाँ। तलिंगा ठोकियोड़ा, तो एक बार घर रो ही ओळखे को। जी। के महाराज कहता जका रागस है, कपड़ो अंग माथे है कोई। जी। हमें भळे जोर जोर हूँ आडो बजावे, रांडा आडो खोलो, हागे ही थारा धणी हां। हाँ। के लुगायां के आ हां, मारा धणी हो को। आज एक महाराज आया, मने कहन गया के रागस आय। मैं आडो खोलूं तो थे मने जीवता गिट जाता रो, नी आ तेल रा ठोकूंला छाबका। खोडियो के रांड हूँ तेरो खोडियो हूँ। खापरियो के हूँ तेरो धणी खापरियो हूँ। के हाँ, हाँ, धणी भळे ही बणो, मैं मानूं को। मारा धणी तो चोर पकड़ने गियोड़ा, बे तो बड़ा फूटरा है, थे तो हाव कोदा हो। वा यूं कह परान आदमी रिया कोनी, आडो बजावे जोर जोर हूँ। लुगायां के रे माने को, ठोको तेल रा छाबका। अने उखाळियोड़ो तेल रा छाबका टेकिया, अरे बेटा तीन बर रा तोड़िया कूदे ज्यूं कूदण ढूक। कूदता कूदता विचार करियो रे, अठे ही बो बाळगो है, खोपरियो अठे आन मिणिया पोन गियो है। अपने तो घर में ही बेटो बड़न दिया कोई। हमें कांई करां? के हालो हैंग रात उकड़ी माथे पड़िया रे। दिन उगी जण घर में बड़। ए जा परान उकड़ी माथे कोई पोतड़िया, होतड़िया, जूना पड़िया, बेना ते मिलिया पलेट। अरे हैंग रात बैठा रिया उठे। दिन उगो न गांव रो बो पणघट बेऊं ढूको। अरे तू बीर हुया। हमें गांव रा हगळा देखे के देखो खोडिया न खापरिया चोर पकड़ने गया। एड़ी हालत हुई। हमें जान घर रो आडो बजायो, लुगायां झांकी न के रे अजे हागी डाकी ऊभा है। भळे लाओ तेल, के रे रांडा बाळ देवो, आगी बाळ दियो, दिन उगो है। बारे बड़ो हावळ देखो। आडो खोलियो न झांकी। हावळ देख उणियारो। के वो ये तो रायली रा काका। के बजे हैंग रात रोई हूँ तने के रायली रो काको ही तू। तू तो रांड मारे तेल ढोळ दियो मारे। बाळ काढ़ियो हगळो मने। खापरियो के मने ही बाळ दियो। के भाईड़ा मने तो एक आदमी आन कहन गियो महाराज के भद्रा री घड़ी लागोड़ी ने एड़ा एड़ा आदमी आवेला। जण हूँ तो भूल गई। के भूल गई कांई, हमें हड़के मांई हाल कपड़ा दे। गांव रा हगळा देख लियो तो मारी तो हिंदी हुई। वा मांई गया कपड़ा अपड़ा पैर, अन खोडियो के रे खापरिया, हमें ओ चोर अपने तो पकड़ावे को। हमके तो छोड़ियो, हमके आपां भळे पकड़ने गी परा तो मारियो भी ना छोड़े को। आपां तो और दिन हुजाओ। अरे राजा पूछी तो कह दे, मने तो हियो ताव चढ़ गो, मैं तो चोर पकड़ीजे को। हमें एक दिन बीता, दो दिन बीता। लखी बणजारो के राजा जी, पर आप तो कहता नी, मारे खोडियो खापरियो काले ताई चोर हाजिर कर। कठे थारो खोडियो खापरियो? जाओ कामदारां, खोडिया खापरिया रो पतो करो। कामदार किया तो घरे आगे हुता, ओढ़ियोड़ा गुदड़ा। अरे कांई हुयो? आप तो चोर पकड़ने आया खोडिया खापरिया। अठे आपने हुई गा आन। के भाईड़ा मने तो आया न हियो ताव छे के। मारूं भाई नी पकड़ीजे चोर। राजा जी ने कह दो थे जाणे, थारो चोर जाणे। मारूं पकड़ीजे को। कामदार आन के राजा जी, अर खोडियो खापरियो तो नटगा। के हाँ नटगा। राजा कहे तो भाई हमें कोई नटगा तो हमें राजा भोज खुद जाए चोर पकड़ने। हगळा हरपाल ली तो हमें राजा भोज खुद जान चोर पकड़ेला। अर किणी हमें हारे रूं को। हमें पूरी नगरी में हाको हुयो, राजा भोज चोर पकड़ने जाई, राजा भोज चोर पकड़ने जाई। खोपरिये रे कानां में बात कूक। खोपरियो के तू आव तो परो, तेरे यूं पकड़ बोलाय। खोपरियो तो राजा री सब स्टोरी हुण परो। अर बेटो दिन थोड़ो थोड़ो बदाण हो दिन रो। उण टेम रा बूढ़ी लुगाई रा गाबा पैर, एक मण ले लिया कने चीणा, अर एक ले ली मोटी घट्टी, अर एन गांव रो चौरायो हो, उठे जान एक पाड़े खूणा माथे घट्टी मांड ली, चीणा ले लिया, लुगाई रो घूंघटो काढ़ लियो, अन होळे होळे चीणा दळणा हरू। रात री 10-11 बजी और राजा भोज घोड़े माथे निकलियो चोर पकड़ने। हगळे फिरन आयो, कोई दिखो कोई। पाछो चौराहे माथे आयो अन खोपड़िया माथे निजर पड़। देखियो अन के आ भाई लुगाई इतनी मोड़ी काई करे? जान राजा पूछियो, कुण है बाला? के बाबूजी, डोकरी हूँ। तो डोकरी, इता रात गिया है, चीणा क्यों दळे? के बाबूजी, म्हारा टाबरिया, हेंग रात में 1 कुंटल चीणा नी दळूं, जिते मने अन्न नी दे कोई। ए हेंग रात में मैं चीणा दळूं, जण मने टाबरिया सुबह रोटी दे। तो मासा, मैं अठे चोर पकड़ने आयो हूँ, कोई चोर थे आवता जावता अठे देखियो? के राजा जी देखियो। कन्ने गियो मासा? के इण गली में नाटो मार। राजा दौड़ियो। दौड़न भळे फिर फिरान पाछो आयो। मासा, इण गली में तो होई कोई। अरे राजा जी, आप यूं गिया, अन बेटो अन्नू लारू आय। मारे भळे टूपो देन नाटो। के रांड, तू केने बतायो, मारो ठायो है काई? मारे टूपो देन गियो, हमें यूं नाटो है। भळे राजा गियो, दो तीन बार राजा ने फेरियो। अरे डोकरी के राजा जी यूं मत करो, आप अड़ने जाओ, अन वो तो मारे टूपो ठोकने आ जा, मने के बतायो केने। यूं करो, आप तो पहलो मारी जगह अठे बह जाओ ना, आप चीणा दळणा हरू हो जाओ, अन मैं हो जाऊं आपरी जगह। जको वो मारे भरोसे थाने टूपो देवने आए जणा थे पकड़। राजा के वाए डोकर, वाए डोकर, न्याल कर। हरके कपड़ा दे थोला, के हालो खूणे में। आ तो खूणे में जान धाबलियां फेंक। राजा पहर लिया धाबलियां, बढ़िया लुगाई बण गो। ओ तो राजकुमार बणन मूछां रे बट्ठो चढ़ घोड़ा माथे पार। ओ राजा विचार करियो, हमें गियो है अड़ने डोकरी, तो हमें अड़नू चोर आई, अरे अपने टूपो देवने खपी डोकरी रे भरोसे, जणा आपां पकड़। हमें बैठो बैठो चीणा दळे न अठी उठी झांके। 2 घंटा बैठो रियो, बूकिया भळे बंदी, चीणा दळ दळ। विचार करियो रे, अजे नी तो बेटो बा डोकरी आई, नी चोर आयो। आ काई बात हुई? वा उठियो जिते 4 बज, जुड़मड़ियो अंधेरो हुयो न विचार करियो रे, आपां में तो धोखो हुई है। बा डोकरी नी, अर जरूर वो चोर हो, अर आपां ने तो बेटो भूंडू बणान पार हुई। हमें काई करां, गांवरा ने ठा पड़गी तो के हिंदी हो जाई। राजा भोज चोर पकड़ने गियो अन राजा ने डोकरी बणाई। हमें उठे कोई खने दासी रहती, उने खने जान राजा के, दासी जल्दी आओ बारे। हरके कपड़ा दे कोई हकरा। अरे राजा जी आप? के आप काई भाईड़ा, चोर पकड़ने गियो, देखो चोर तो मने डफोळ बणा, हमें मने लुगाई रा कपड़ा पहराई दिया बेटो, अन खुद पार हुई। तो राजा जी, किने ठा? के अजे किने ठा पड़ी को। तू कहजे मती, ओ ले हार एक। हार दे परो, अन उने दासी रे कोई पति रा हा कपड़ा पहर गियो नगरी में। हमें नगरी में गियो, लखी बणजारो के, कीकर भाई राजा, चोर पकड़ियो? के भाई चोर तो पकड़ायो ही है को। तो कीकर करां? के भाई कीकर काई करां? चोर घणा ही देखिया, पण एड़ो चोर देखियो को। हमें पकड़नी तो मन में ही है भाई, वो आदमी पकड़ावे को। यूं करो, बिने हातों ही गुनाह माफ कर दो, अन कह दो कि भाई आन हाजिर हो जा, तू कोई है तो थने की कां को। तो वो चोर हाजिर वे तो वे, नी आपूं तो वो पकड़ीजे कोई। हमें राजा दूजो दिन उगो न कामदारां ने हुक्म दियो कि भाई पूरी नगरी में ढूंढी पिटाई दो, कि जको भी चोर वे पागां रो, वो हाजिर हो जाओ, बिने हातों ही गुनाह माफ है। और राजा आपरी लड़की भळे एक नाई। वा नगारो बाजतो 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 खोपरिये रे खने पूगो। खोपरियो के रे विचार करियो, बेटा कठे एड़ी नी वे पजाई दे। हमें तो कह सब गुनाह माफ है, पण एड़ा जान हाजिर वान बेटा पजाई दे तो। पण खैर कोई बात को, एड़ो पजाई तो पार होणो आपां ने आवे। और जा परो न हगळी बा सभा बैठी गांव रा, ओई पीछे जान बैठ। हमें राजा के भाई सब जगह हुक्म मैं लगा दियो, अगर थारे लोगां में कोई भी चोर है, वो खड़ो हो जाओ, उने हातों ही गुनाह माफ है। अरे के बेटो खोपरियो बैठो, खोपरियो बैठो, उन हाथ करियो ऊंचो। ऊंचो करियो न राजा के रे सेठ, आ काई बदतमीजी है, बैठ जा। थारो मुंडो देख, तू वो चोर है यूं? सेठ के बाबजी, चोर तो मैं ही हूँ। के मैं मानूं कोई। के होळे एक राजा हामी इशारो करियो। राजा रात रा पछे याद कोनी करे भाई, यही थुईजे, थुईजे, आ कमर कर। हमारे ठा पड़े। जिते घोड़ियो खापरियो के रे, ओ टीटो बळे के चोरियां करे। तो रात रा बारे निकळीजे कोई। टीट तो मांई हंग दे। रात रा बारे निकळे कोनी। जिते के बड़े जवान, के बाबूजी थुई, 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 थुई। बाजी देख लकी बणजारो के रे, थूं बाणिया? के हाँ मैं। याद आई रात रा स्नान कराया, के बाबूजी थुई, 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 थुई। अगले ही वा करियो बिने खोपरा तन्ने माफ। राजा भोज दी आपरी लड़की, अरे आपरे राजपाट करिया, एड़ो हो खोपरियो है।